मतलब लगबा ना लिखी। तो अब चारों के बियाह होलै तो कोई पुतोहियो न लगबे कि आज तोर बेटवा तो लगेबे न करत तो हम कौची लगैयो, हमहू न लगेबो। हाँ तोर बेटवा तब बेचारी का करे, सगरो शिव चर्चा में जाए, एने ओने एने ओने शिव चर्चा में सगरो जाए। तो काहे काहे बुढ़िया के मतलब कुछ है ना, शिव चर्चा में सगरो मारल चला आवा है, खाली खा ले है बैठ बैठ के। तब सब कोई शिव चर्चा करे, गीत गावे, खिस्सा गावे, आ वो बेचारी चुपचाप यही सोचे कि कितना धरजपन से हम चार चार गो बेटा पोसलू हन, आ कोई जड़ी को हमरा खाए ला दे है, चार गो पुतोह आयल तो वैसने, बेटो जन्मलू तो वैसने। बेचारी गुम गाम सोचे थल। तो कहला कि वो क्या है शिष्या बहन, सब कोई हंसा है, गावा है, बजावा है, तोरा की के चिंता होल हो। तो वो बेचारी रोवे लगल ओजे पर, कहला कि यही के चिंता हो कि हमरा मर्दानो ना हलो, आ चार गो बेटा के हम बड़ी दुख छल से पोसलियो, मतलब झाड़ू पोछा कर कर के उ सब चारों बेटा के जमान कलकै हल। तब रोवे तो कहला कि तू पागल है, तू ना रोबा, तोरा हम एगो लूर सिखा दही, तोरा बड़ी सुख हो, तो बतावा कौ चीज। आ तो तू एगो पेटी ले ली है, यहाँ से तू जइहा शिव चर्चा से, आ तू एगो पेटी ले ली है, लेके आओ रात में ओकरा में चार गो ईंटा ना दी है, आ चार गो ईंटा ना के ना रात के ना दिया, आ रोज जब सब सूत जेतो ना तब मतलब 10 बजे ना झान झान ना करिए, कहिया कि 10,000 20,000 30,000 40,000 10,000 20,000 30,000 40,000, माने उ रोज बेचारी वैसी ही जब रात हो जाता है। तो एगो पुतोहिया कहलक ना कि अजी सुनहु ना जी, सुनहु ना जी, सब बुढ़िया कहे कि पैसे न है, पैसे न है, कुछ हमरा रोजिए रामा न है, जे चलहु सुन बुढ़िया के दुआरिया पर जे कही तो कि 10,000 20,000 30,000 40,000, तो बिन बुढ़िया के रुपया के ये हो। तो एगो और गोतिनिया के बोललकै, वैसे ही चारों गोतिनिया के बोललकै। फिर कहे कि हाँ जी बुढ़िया के 40,000 रुपया हो जे। तो फिर चारों मर्दनमन के अपन अपन बोललकै कि अजी चला ना जी, मैया के 40,000 रुपया हो, सुनहु कहे गिनी था थू मैया, रतिया के गिना हथू, नुका के रखले हथू। तो फिर कहे बुढ़िया कि 10,000 20,000 30,000 40,000। तब भोरे से ओकरा बेटवन चारों पुतोहिया इतना माने लगल कि मतलब छीना छोरी करे लगल कि बुढ़िया भी हमर 40,000 रुपया है। हाँ अब मतलब कोई ऊ गोड़ कहे कि मने बचत रुपया दे, हाँ तो कोई ऊ हाथ में तेल लगावे, कोई मतलब छुहेड़ा दे, कोई किशमिश दे, कोई काजू दे, खाए कि बुढ़िया बचत मतलब रुपया होबत, आओ कमा कमा के मने रखा 40,000 रुपया रख ले। तब बेचारी के खूब सेवा होवे, खूब सेवा होवे, बच्चे के 5 साल बचल बुढ़िया 10 साल इतना ओकरा सेवा होवे लगल। हाँ खूब मतलब खानाई पिनाई मिले लगल, खूब ओकरा हर चीज करे लगल। तब ओकरा तब मार गेल बुढ़िया, मतलब जब ओकर एज हो गेल बूढ़ी एकदम तो मार गेल। तब मार गेल तो एगो बेटवा कही ना हाय क्या ही हो जे मैया के पेटिया में तो कितना कितना हो जे रोज गिरा 10,000 20,000 30,000 40,000 जे तोड़ तो कमा करी हो ओकरे से बढ़िया से ले चल मरली है तो पैसा तो बुढ़िया के है है। तो एगो बेटवा कहा जरा रुपया कि छोड़ न मैया वाला पैसा बाद में बाँटी हूँ, पहले अपने रुपया से कमा कर ले। हाँ तो एगो बेटवा कहा कि है निकाल न जो होती है देखल जती बाद में, कहीं ज़्यादा ही पैसा होता। तो कहलक कि ठीक है। तो एगो कहलक कि ना अपने पैसा से कर, बाद में बाँट भी खोल के स्थिर से ओकरा। तब छोड़ देलक पेटी वैसी ही, आ बुढ़िया के काम खूब बढ़िया से कार उड़ देलक। हाँ जब कहलक कि अब बाँट चारो तो ईंटा पेटिया उठा के बेटवा लाबित न है, तो कहा कि हो कहा 10,000 20,000 30,000 40,000, लेकिन बड़ी लगा रुपया हो जे पेटिया उठित ना है। हाँ लायला के खोला है तो मूड़ी बाजार बाजार के सब कोई मर गेल। बेटा कहला कि बाप रे बाप, ये तो हम ऐसा कि पैसा के चलते मैंने खूब एकरा मानो महात्म कैली, आ 4 गो ईंटा भरल। हाँ।